मजहब से तो मजहब वेली की हदीस था, कुरान हदीस था मजहब। बाद काम कलुदा बेमजहब हदीस गैर मुखलिफ बेमजहब तो गो अगलरा पास अकोर वाला माने दावा वाय मजहब खुमड़ा कुरान हदीस तो मजहब माने सल्लार दतलो आलार चिपाए बाने तल पकार यसरे और अल्लाह फरमाएली कुल इन कुंतुम तुहिब्बूनल्लाह फत्तबिऊनी युहब्बुकुमुल्लाह। वाय नबी दे खल्क तवा कतासो द अल्लाह ताला सर मोहब्बत गवाड़े मीना गवाड़े सवाब गवाड़े तआत गवाड़े तो द मोहब्बत हो फत्तबिऊनी रुपमा पसिराश फत्तबिऊनी इत्तिबासी तल न तल सतोई अरबे के मजहब सी लाल दतलो मजहब द मुसलमान सरे इत्तिबा रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ना मजहब वदीर आलवी जनन दा बे मजहब है मजहब को कुरान और सुन्नत है मजहब खुद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम लाते मजहब इत्तल होता फत्तबिऊनी कुरान शरीफ फरमाए हसर फरमाए लो कतासो द अल्लाह सरा मोहब्बत कवाए दाए दमीने कवाए न बगैर द ताबेदार द रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम न हासिली रदो बागशा चाहिए बाजी मलंगानी से पीरानी दान जो उकड़ी चिश्तानी अगवी जदा अल्लाह बमीना के मस्त जदा अल्लाह सरमीना को मोहब्बत को और खानदारी से आखिदे बर्बाद अमल बर्बाद बेलमाजा नशई उनजुम न कई अब पीर से भी मलंगी अल्लाह तला फरमाई दरो गोईदा कदा अल्लाह द मोहब्बत दावी चासरा मोहब्बत कई न द रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फताबेदार बराज फत्तबिऊनी मीन ची मोहब्बत द मोमिन सड़ी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फताबेदार बतोल बान वजन बान जिका अल्लाह हुक्म फरमाए फत्तबिऊनी अमर द नबी सल्लम दावा मुबारक अमर फर्ज रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ताबेदारी पम फर्ज कुरान करीम बार बार फरमाए अतीउल्लाह व अतीउर रसूल कला फरमाए इन तुतीउहु तहतदू अल्लाह खबर माने तो आतवी खबर माने तो रसूल खबर माने और कतासो द रसूल ताबेदार से अलह बहिदायत हिदायत बड़े की हसर बल्कि बार बार फरमाई कल फडीर कसम सर फरमाए फला व रब्बिका दासे न दा कसम चले खल्क गुमान ने खलक हुई जो मतीम न पैगंबर और तवाय मूस दिदा तरीका अमल दिदा तरीका ना न जमा युदा मजहब फला दासे न दा कसम दे स्ताफर ला युमिनूना दे खल्कू की ईमान नशिरात ले तरदे हत्ता युहक्किमूका फीमा शजरा बैनहुम तरदेशी पताबा ने बा फैसला कई पखबलन खत के पल इख्तिलाफ के कल इख्तिलाफ राशि सिद्ध राजी आसाना खबर इख्तिलाफ दे नो राजे रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पर सुन्नत बाने फैसला वो सिदागत तरीका सा जंग से जरूरत है इख्तिलाफ फैसले अल्लाह और रसूल खुद दी आसानी दी वो अमल की राह उफ्तलवाए रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बल्ले फरमाई याद साथ है फइन्नहु मन यइश मिनकुम बादी फसयरा इख्तिलाफन कसीरा फअलैकुम बिसुन्नती व सुन्नतिल खुलफाए राशिदीन जमान रसू के जुंदी पादशाह नो ढेर इख्तिलाफात बहुए धीरे डली भी धीरे इख्तिलाफ न चापसी बजाए इख्तिलाफ फैसला वसन का है सुन्नत तरीका रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम और तरीका सहाबे किराम तावीरा टीम के आले को अल्लाह फरमाई याद साथे कल चिस्तासु इख्तिलाफ पैदाशी शजरा बैनहुम फैसला बचा के द नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सुन्नत देव हकमी देव फैसला का उनकी ब्या शर्त दी सुम्मा ला यजिदू फी अनफुसिहिम हरजम मिम्मा क़ज़ैत खफवम ने वर दाने चेरा मजबूरों में करीमा खुदा न मन लो पैगंबर पर तरीका बाय खफकान बने के बल्कि द्रीम शर्त व युसल्लिमू तस्लीमा पूरा बताबे मुनकाद दाने यो सुन्नत उमाने बस सिर्फ यो सुन्नत बाय सड़े बड़े खुशहाली ची सिर्फ यो मसले रागस जम कल कलवाम गोरे अहलुल हदीस देते न हुई जो दो टकी अदरे टकीज दकड़ी अवस पाए अमल कई न अहलुल हदीस मानस चिदाग शुगली द हदीस सर इल्मन व अमलन दा माना जान पा हदीस पोए कई और पाए बाने अमल कई अबे आवाज मान सके न रे टोले इबादत किश्ता न टोलो मामलात किश्ता टोल जुन किश्ता द नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तरीका बोले अल यौमा अकमलतु लकुम दीनकुम अल्लाह फरमाए
زمونږ نبی چې کله دنیا نه رخصت شي نو دین نیمګړی نه پرېږي چې بعض کارونو کې د نبی سنت دی نه داسې نشته چرته. ولې الله فرمایي اليوم اکملت لكم دینکم. قران کریم چې کله ختمه د نبی صلی الله علیه وسلم د ژوند آخري وختونه وی فرمایل چې نن می تاسو له دین پورا کړ. بس دین پورا دی پای کې هیڅ نیمګړتیا نه پرېږي. بیا غ دیني پورا بیان کړم د مونږ ته یا او رسولو بلغ ما انزل الیک فإن لم تفعل فما بلغت رسالته. الله فرمایله رسولا ټول دین ورسا کټول دی نه رساونو کم چې لګ ورسای باز ورسای دا ځنه منم بیا لم تفعل کټول دی نه رسولي صرف بګی شرط پټ ک بل فرض ناشته نه منم دیو جن عائشہ رضی الله تعالی عنها حدیثو کچا دا زامو دا خیالو کو چې نبی صلی الله علیه وسلم د دین نه سپټ کړی دي نو دې سړی دې لوی افتراء او اعظم الفرق په الله باندې ډېر دروغ دې سړي خو دې لوی دروغ د شیعاګانو چې نبی صلی الله علیه وسلم باندې مسلې پټې کړې چې کوم علی زران مبارک نو دارنګ بدعتي وي اگر چې په خلی نه وي خدای عمل دغه د پدې کوا. امام مالک رحمت الله علیه هغه جمله کې فرمایل من ابتدع في الاسلام بدعه يراها حسنه فقد زعم ان النبي صلى الله عليه وسلم خان الرسالة. چاچی اور نئے کار ایجاد کو دین کے بدعت چورتا بدعت فی دیتا یو کار دے دائے دلیل نشت دائے وجود نشت دا نبی صلی اللہ علیہ وسلم و صحابہ کرام زمانہ کی اور اس خلق اغیت دین ہوئی دا دین دا مقصد دے دام دین یو خدای چی دین و تنائی لگدا لوڈ سپیکر شو ٹیپ شو فلان شو دے تم دین خنوائی او وسائل کی سوک دین کی سوک بھی دینی کری کہ دین ورتا ہوئی ثواب ورتا ہوئی او بیا فقد یراها حسنتا شیطان دی تے لار کھولے کله بدعت کی ولدا بدعت کی جدا بدعت حسنہ ہے تک اعتبار نشتا قانون خیر کل بدعت ضلال اور دومره شاغا خبر کولے نو پخپل اصطلاح کولے شاید شریعت اصطلاح کلو بدع شریعت کی شکم سیست بدعت ہوئی نہ گمراہی رہتا ہے. ہاں شرع دیتا بدعت نہ ہوئے دیتے نہ ہوئے تو پائے کہ بیا بد فخنی سے بس سب بدعت پکی خیستے خدا مولیان زال بازی زان صدار جوڑا کرو چی امی سڑے گناہ کی تو بدکار کا کامیان شرط ٹنگ ٹکور کی رقص و گڑا کی یروی تاسو بد کوئش پخپل دید جمعے بشپے تھی اور په قواله سره کیو نو دا بدعت حسنه دا خکار ځان نه دین تقسیم کړي چې تکه هم بد کوي چې دیکھي نو دا خکار پیر سے و د جمعې په شپه قوالی شروع کړیو غډام پکی رقصم پکی ټنګ ټکورم پکی دا وی ثواب دې پدې دا الله معرفت حاصل ور ذریعہ حنفی فقہ ملکی قاضی خان عالمگیری ملکی کہ چا دغه شکار کو اویل چې پدې باندې انسان الله ترسي پدې باندې دا الله معرفت حاصلېږي نو دا کافر دم تو باندې الله حاصل یا پیغمبر کو سائز. امام مالک رحمت اللہ علیہ فرمائے کم سڑی چې داسې بدعت پیدا کړي داوی کی چې دا مونږه خیسته کار کوو دې داسې پیدا کړي دا مړو ما خامونه یو دای چې لم نه چیلم نه سره سروي اختیار او سالیانه دا عرس شریف دے عرس شریف دے قرس شریف دے دا 11ویں شریف دا ګور زکات ته چرته شریف نه چې زکات شریف آیت شریف نور عبادتو کې دعاګانې دای جمع دای طریقې ځان نه جوړې کړې دي د منځونو طریقې ځان نه جوړې کړې دي جنازو سره طریقې ځان نه جوړې کړې دي چې پای د قران پاک او د حدیث د نبی صلی الله علیه وسلم نه هیڅ دلیل نه چې کوي جدا بدعت حسنه ده. امام مالک ټیک د دیو ته حسنه وي فقط زعم ان النبي صلی الله علیه وسلم خان الرساله درې خلکو دا ګمان دی چې نبی صلی الله علیه وسلم نعوذ بالله خیانت کړی په پیغام رسول پورا دین نه راځي بدعتي توای چې دا بدعت دینو نبی صلی الله علیه وسلم توله نه فرمایلی به عمل به پایونه کړو نو هم کول کړ نارز داو دینو کامل شیعو یا مبتدی وی چې پیغمبر پورا دین نه را رسول نه پورا را رسول پورا هیڅ نیم ګرځیا به کې نشته. فرمائی حدیث کی ما من شین یقربکم الی الجنة ویبعدکم من النار الا وقد امرتکم به. کم یو شی کم یو عمل چې تاسو جنت ته رسي او د اور نم لري کین ما تاسو ته بیان کړی او برکس کم شی چې تاسو ور ته بوزي د جنت تم لري کین ما غنه تاسو منع کړی دین خو
रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पूरा पेश करे नादीर आले सिना दिन निम गड़े वाए दिन ने अल्लाह फरमाए फत्तबिऊनी मकसद दाओ इत्तिबा नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पाप से दल देता मजहब हुई